रहमान नाज़रीन अवामी न्यूज़ स्टूडियो में अॼु असां मौजूद आहियूं ह्यूमन राइट्स क़ौमी अमन कमेटी बराए बैनुल सूबाई मज़ाहिब हम आहंगी जे चेयरमैन सेंट्रल चेयरमैन अली शाह राशिदी ऐं उनजी टीम सां गॾु मौजूद आहियूं। अॼु इन सां असां इंटरव्यू कंदासीं ऐं इन जी तंज़ीम जे बारे में अॼु कश्मीर डे जे हवाले सां। सही अवांखे भली कार था चऊं अवामी न्यूज़ स्टूडियो में तव्हां असांजे इन कई आया आहियो। बड़े मशकूर हैं हम आपने यहाँ हमें इनवाइट किया, इज़्ज़त बख्शी, हम आपके बेहद मशकूर हैं। सर आपकी जो तंजीम है इसका पहला नंबर मकसद क्या है? NPCIHA नेशनल पीस कमेटी फॉर इंटरफेथ हारमनी, ये एक ऐसी तंजीम है जो पाकिस्तान के अंदर मजहबी, मसलकी, कौमियती, असबियती फसाद को ख़त्म करना चाहती है और मजहबी हम आहंगी को, मसलकी हम आहंगी को फ़रोग़ देना चाहती है। बुनियाद जब पड़ा था उस वक्त क्या मकसद था, इसका बुनियाद किसने डाला था? हम जाते हैं 2006 में जब मेरे एल्डर बिरादर सैयद मोहम्मद अमीन शाह राशिदी ने इसको लॉन्च किया था और वो भी यही विजन लेकर आए थे कि हमें पाकिस्तान के अंदर जो उस वक्त ख़ास तौर पर मजहबी, मसलकी, कौमियती, असबियती फसाद उरूज पर थे, तो वो ये विजन लेकर आए थे कि पाकिस्तान के अंदर तमाम जो मजहबी फसाद है, जो मसलकी फसाद है, कौमियती, असबियती फसाद है, उसका ख़ात्मा करना है और साथ साथ ही अवाम उन्नास के दिल व दिमाग में पाकिस्तान और पाक आर्मी की मोहब्बत पैदा करनी है। जो मकसद लेके आप चले हैं उसमें कितना आप क्या समझते हैं, कितना कामयाब हुए हैं या आपको कितनी अभी जदोजहद की ज़रूरत पड़ेगी? माई एल्डर ब्रदर सैयद मोहम्मद अमीन शाह राशिदी स्टार्टेड विद 4 फ्रेंड्स। आपने 4 दोस्तों के साथ ये मिशन का स्टार्ट लिया था और आज अल्हम्दुलिल्लाह 20 लाख से ज़्यादा इसके मेंबर हो चुके हैं। तो ये ज़ाहिर है कि लोग इस विजन को चाहते हैं क्योंकि ये कौमी विजन है, ये हर बाज़मीर शख्स का विजन है कि वो हर फसाद से अपने आप को बचाना चाहता है, मुल्क से फसाद का ख़ात्मा करना चाहता है और अल्हम्दुलिल्लाह हर दिन में आए दिन इसमें इजाफा हो रहा है। एक तासुर दिया जाता है कि आपकी तंजीम को आर्मी की सपोर्ट हासिल है, यहाँ पे जो लोग लाए जाते हैं तो बोला आर्मी की सपोर्ट है, आप हमारा साथ दो, तो ये तासुर किस लिए पैदा हो रहा है या वाकई ये सपोर्ट है? देखो अल्हम्दुलिल्लाह आर्मी खुद पावरफुल इदारा है, उसको किसी की सपोर्ट नहीं है। हाँ, हम उसको लाइक करते हैं। हमारा ये मिशन है कि दुश्मन जो है, मुल्क दुश्मन अनासिर और उसके सहूलतकार पाकिस्तान की आवाम के दिल व दिमाग में पाकिस्तान आर्मी के लिए नफ़रत पैदा कर रहे हैं और NPCIHA का मिशन है कि पाकिस्तान की आवाम के दिल व दिमाग में पाकिस्तान आर्मी की मोहब्बत पैदा की जाए और हम उनको ये श्योर कराते हैं कि इंटायर नेशन इज़ विथ यू, पूरी कौम आपके साथ है। आप जो अगेंस्ट एंटी स्टेट एंड सपोर्टर ऑफ एंटी स्टेट जो लोग हैं उनके खिलाफ ह्यूज स्टेप्स लें, हार्ड स्टेप्स लें, इंटायर नेशन इज़ विथ यू। एक बात ये तंजीम है तो इसकी ये सिलेक्शन होती है या इलेक्शन होते हैं, जो एक प्रोसीजर होता है तंजीमों का? देखो ये एक मुहब्बे वतन तंजीम है, इसमें सिलेक्शन इलेक्शन कोई नहीं है। जो भी वर्क करेगा हम उसको उस हवाले से डेजिनेशन देते हैं, उसके जज्बे को देखकर, उसकी हुब्बुल वतनी को देखकर, उसके वर्क को देखकर, उसकी डेडिकेशन को देखकर, तो ये तमाम चीज़ें हम सामने रखते हुए उसको हम कोई डेजिनेशन देते हैं। कश्मीर डे के हवाले से आपने एक शानदार रैली निकाली है, कश्मीर डे के हवाले से आप कुछ पैगाम देना चाहेंगे? देखो NPCIHA की जानिब से पूरे पाकिस्तान में मोर देन 300 आज जो रैलियाँ मुनक़द हुई है, वर्कशॉप हुए और सेमिनार्स हुए और तमाम NPCIHA के मेंबर्स ने और मैंने ख़ुद ने भी यहाँ आपके खिपरो शहर में हम सब ने यही OIC से, UNO से और दुनिया की जितनी भी ह्यूमन राइट्स तंजीमें उनको ये अपील की है कि खुदारा मज़लूम कश्मीरियों को मोदी के जुल्म व सितम से, उसकी बर्बरियत से, RSS के घुंटों से और आर्मी जो इंडिया की दहशतगर्द आदमी है उससे कश्मीरियों को बचाया जाए। अवाम को जो ये सियासी जमहूरियत चल रही है, नेब के जो केस चल रहे हैं, इसमें जो एक महंगाई बढ़ी है, उस हवाले से आपका क्या कहना? जब इमरान खान इलेक्ट होकर आए थे तो एक बड़ी उम्मीदें थी कि महंगाई कम होगी, बेरोज़गारी कम होगी, लेकिन अनफॉर्चुनेटली वो नहीं हो सका। हम खुद इस हवाले से डिसअपॉइंट हैं, लेकिन फिर भी गवर्नमेंट कोशिश कर रही है, लेकिन हालात जो है वो ऐसे नज़र नहीं आ रहे हैं
کہ اس میں کوئی بہتری کی امید ہے۔ ان کی تحریک جو چل رہی ہے عمران خان حکومت کے خلاف، اور اس کے حوالے سے آپ کا کیا کہنا ہے؟ دیکھو پی ڈی ایم کا جو موقف ہے کہ ملک میں مہنگائی ہے، بے روزگاری ہے، وہ ان کا موقف بالکل درست ہے، لیکن میں ان کے اس موقف سے ٹوٹلی ڈس ایگری کرتا ہوں کہ جب وہ پاک آرمی کو ہٹ کرتے ہیں۔ آپ کی ایک تنظیم میں 20 لاکھ ممبر ہے، اب جو غریب بندوں سے حالت ہے، آٹا جو ہے وہ مہنگا ہے، ان حوالے سے آپ کی تنظیم کی کوئی کوششیں وغیرہ ہیں جو آٹا سستا ہو، مہنگائی ختم ہو، ان حوالے سے آپ کا کوئی پروگرام کو لائے عمل ہے؟ اس حوالے سے ہمارے جو ممبرس ہیں، عہدیداران نے مختلف طریقوں سے غریب عوام الناس کی خدمت کرتے ہیں، اور جو ابھی لاسٹ 2 منتھس یہاں پہلے جو عمر کوٹ میں ایک بارشوں کی سے تباہی ہوئی تھی، میں خود یہاں آیا تھا، ہم نے یہاں غریبوں میں عمر کوٹ میں جو سامان ڈسٹریبیوٹ کیا تھا، اور مختلف جگہوں پہ لوگ جو غریبوں کی مدد کر رہے ہیں، والنٹیئرلی مدد کر رہے ہیں، اور جو میں کہتا ہوں 2 ہفتے قبل شومل نے بھی ایک فری جو ہے میڈیکل کیمپ وہاں ٹنڈو جان محمد میں لگائی تھی، اور وہاں کافی ٹیسٹیں مفت ہوئی، میڈیسن مفت دی گئی۔ اس حوالے سے کراچی کورنگی میں بھی ہم نے NPCIHA کے نام سے ایک فری میڈیکل جو ہے وہاں سٹور بھی رکھا ہوا ہے، اور باقاعدہ ایک وہاں فری میڈیکل جو اسپتال بھی جو الحمدللہ غریبوں کی مدد کر رہی ہے۔ کرپشن کے ضد میں ہے، اور کرپشن کی وجہ سے جو ترقی ہونی چاہیے وہ نہیں ہو رہی ہے۔ اچھا، اس وجہ سے آپ کی نظر میں کرپشن کا خاتمے کے لیے کیا کرنا چاہیے؟ کون سے اوپر لینے چاہیے حکومت کو، یا جو نیب ہے یا دوسرے ادارے ہیں؟ دیکھو اس حوالے سے میں سپریم کورٹ کا جو جج ہے چیف جسٹس صاحب کو کہوں گا کہ وہ ہارڈ ایکشن لے، جو لوگ کرپشن کرتے ہیں یا جو لوگ کرپشن میں ملوث ہیں ان کے خلاف ہارڈ اسٹیپس لیے جائیں۔ تو پاکستان میں قانون موجود ہے، پاکستان میں عدالتیں موجود ہے، صرف ایکشن لینے کی ضرورت ہے۔ لوگ جو گم کیے جا رہے ہیں، زبردستی عدالتوں میں پیش نہیں کیے، تحریک بھی جاری ہے، عدالتوں کے فیصلے بھی سامنے، عمل نہیں ہو رہا ہے، اس کی کیا وجہ؟ میں کہتا ہوں کہ حکومت نے بارہا یہ کہا ہے کہ آپ ہمیں لسٹ پرووائڈ کریں کہ کون مسنگ لوگ ہیں، ان کے نام پیش کریں۔ پھر ایسا بھی ہوا ہے کہ کافی مسنگ لوگ جن کے نام مینشن کیے گئے ہیں وہ مختلف تقریب کاروں میں ملوث پائے گئے ہیں۔ ملک کے حالات جو ابھی بہت خراب ہے، اس حوالے سے قوم کو آخر میں پیغام کیا دیں گے؟ قوم کو کیا کرنا چاہیے؟ دیکھو قوم کو اپنے حق کے لیے نکلنا چاہیے، حق کی آواز کو بلند کرنا چاہیے، اور ساتھ ساتھ ہی جو بین المذاہب ہے، اتحاد بین المسلمین ہے، اس پہ بھی فوکس کرنا چاہیے، اور جو میں نے آپ کو پہلے شروع میں عرض کیا مسلکی، مذہبی، قومیتی، عصبیتی فساد کا خاتمہ بھی ہونا ضروری ہے، اور جب تک یہ نہیں ہوگا پاکستان کبھی بھی کسی بھی صورت میں نیور ایور ترقی کر سکے۔ مہربانی سائیں علی شاہ راشدی صاحب، عوامی نیوز اسٹوڈیو میں اساں موجود آیوں ہیومن رائٹس بین الصوبائی مذاہب ہم آہنگی امن کمیٹی جے وائس چیئرمین مٹھو مل سائیں کے بھلی کار تھا چو سائیں اساں پروگرام میں آئے۔ بسم اللہ الرحمن الرحیم۔ جی عوامی نیوز جو ادارو ہے اصا ان کے دل کے گہرائن سے بھلی کار چوں تھا، جن اج جو انہوں انوائٹ کیو اتنے کھپرے میں، تمام گھنو انتظار کیو، ان لائے اساں عوامی نیوز وارن جا تمام جترا بھی عہدیدار ورکر ہیں اساں انہوں جو شکریہ ادا کریوں تھا۔ مٹھو مل صاحب، عوام جی تنظیم جو کافی عرصے کا جدوجہد کرے پئی، اچھا وہ جو مقصد کھنی نکتا ہوا تنظیم کھنی نکتی ہوئی ان میں وہ کامیاب تھیا ہو؟ زبردست اصا تھیا آहियूं جڏहिं त साईं बि फरमायो त 4 माण्हुनि सां साईं अमीन शाह राशदी जिन जेको आहे जदोजहद कई ऐं उन में इहा असांजी कामयाबी थी आहे जो हींअर 20 लख माण्हुनि खां वधीक जेके असांजे हिन तंज़ीम में शामिल थिया आहिनि। इमरान हुकूमत तब्दीली जो हिकिड़ो नारो ॾिनो हो त तब्दीली ईंदी, छा वाक़ई उहा तब्दीली आई आहे या उनखां बि जेको बदतर हालत ख़राब थिया आहिनि? ऐं सच अगरि ॻाल्हाइणु चाहियां थो त हुन इहा तब्दीली ज़रूरु कई आहे त ग़रीबनि खे जेको आहे महांगाई ॾिनी आहे, बेरोज़गारी ॾिनी आहे, ऐं उन जेको आहे सो ग़रीबनि जे मथां इहे मां सम्झां थो जेको बेरोज़गारी जो लफ़्ज़ आहे इन खां मथे ॿियो ज़ुल्म थी बि नथो सघे। ऐं इमरान ख़ान जेको आहे इहो वॾो हिकिड़ो इन ते असांजे अवामनि ते माना परेशान जो बम उछलायो आहे, ऐं ईअं न करणु खपे। छो त ग़रीब माण्हू जेको आहे 24 कलाक परेशान हूंदो आहे, हिननि खे वधीक परेशान कयो
कयो वियो आहे। इन लाइ आउं चवंदुसि त हीअ महांगाई जेकॾहिं घटाइजी वञे त पोइ हुकूमत खे चवंदासीं कुझु हुकूमत आहे, वरना हीअ हुकूमत न आहे, ग़रीबनि सां ज़ुल्म आहे। PTM तहरीक भई हलाए, छा इन तहरीक में अवां जी तंज़ीम उन जो को साथ ॾींदी? न सर, असांजी कॾहिं बि उन जो साथ नथी ॾिए, छो त इहे जेके रस्ता चूंडियल आहिनि इन ई सियासी माण्हुनि जा आहिनि। जेकॾहिं अॼु इमरान ख़ान आहे त बि सियासी माण्हू आहे, असांजी तंज़ीम जेका आहे गैर सियासी माण्हू आहे, उहो गैर सियासी तंज़ीम आहे। इन लाइ जेको आहे असां हिननि सां कंहिंसां बि साथ न ॾींदासीं, छो त हिननि में हिकिड़ा उहे माण्हू आहिनि जेके करप्शन कंदा आहिनि, हिकिड़ा उहे माण्हू आहिनि जेके ग़रीबनि खे ज़ुल्म जे चकी में पीहंदा आहिनि। इन करे असां कोई बि हिननि सां साथ नथा ॾियूं। भारत जे जेको इलाइक़े जे कब्ज़े हेठि आहे जेको कश्मीर, उन जी सूरत हाल बाबति जेको उन जी आज़ादी जे लाइ या उते ज़ुल्म जेके थियनि रैलियूं निकितियूं उन हवाले जी असीं चऊं था इहो सरासर जेको आहे इंडिया या मोदी जेको आहे उन्हनि ते ज़ुल्म करे थी, ऐं छो त उहो उते बि जेके रहनि था हिकु इंसान आहिनि ऐं मुस्लमान भाइर आहिनि, ऐं उन्हनि खे इन नाते सां हुननि सां ज़ुल्म थिए थो। असां चऊं था त इहो बि जेको आहे बंदि कयो वञे, छो त उते इंसानियत आहे, उहे जेके इंसान भाइर आहिनि उन्हनि सां ज़ुल्म थिए थो, त उते जेको आहे इंसाननि जो तोफ़ुज़ कयो वञे ऐं जेको इहो ज़ुल्म आहे इहो बंदि कयो वञे। क़ौम जे लाइ आख़िर में को पैगाम ॾियणु चाहिनि? जी असां क़ौम खे इहो ई पैगाम ॾियूं था त जेको आहे हू पंहिंजे मुल्क पाकिस्तान सां सचा रहनि ऐं पाक आर्मी जो जेके आहिनि हथ मज़बूत कनि। छाजे करे पाक आर्मी ई असांजो जेको आहे मुहाफ़िज़ आहिनि, जेके बॉर्डरनि ते ॾुखनि सुखनि में वेठा आहिनि, ऐं असीं जेके आहियूं हिते अंदरि जेको पाकिस्तान जे अंदरि सुख जो साह खयों वेठा आहियूं त आर्मी जे करे वेठा आहियूं। इन करे असां चाहियूं था त जेके आर्मी सां हुननि जो हथ मज़बूत कनि ऐं सभई गॾिजी पाकिस्तान खे मज़बूत करियूं, ऐं जेके मुल्क दुश्मन आहिनि असां उन्हनि ते वधि मां वधि नज़र रखूं ऐं हुननि खे रोकण जी कोशिशि करियूं, ताजो जेके आहिनि जेके मुखालिफ़ मुल्क जा असांजा दुश्मन मुल्क वारा को बि हिते एंटर थिए थो त असां सभिनी आवाम खे अपील करियूं था त उन्हनि ते नज़र रखनि ऐं असांजे इदारनि ताईं उहो पैगाम पहुचाइनि ताजो असांजो मुल्क जो को बि नुक़सानु न करे सघे। नाज़रीन, मां ॻाल्हियूं ॿुधियूं वाइस चेयरमैन मिठूमल जूं। हाणे असांखे इजाज़त ॾींदा, मुंहिंजे मेज़बान मुमताज़ फ़ौजदार खे इजाज़त ॾींदा। वरी ॿिए कंहिं सां गॾु वरी मिलंदासीं। खुदा हाफ़िज़। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।